बलौदाबाजार म प्रेक्षक मन चुनाव अधिकारी मन के सामने वोटिंग मशीन अउ वीवीपैट मशीन के करिन जांच। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसर चरण बर आज बलौदाबाजार भाटापारा जिला के प्रेक्षक डॉक्टर अनीश शेखर, कसडोल के प्रेक्षक डॉक्टर राजेंद्र भारूड मन इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के कमीशनिंग कार्य के निरीक्षण करिन। जिला के मंडी परिसर में स्ट्रांग रूम में वोटिंग मशीन के कमीशनिंग के काम शुरू करे गिस। एखर बाद वोटिंग मशीन ला सील लगाए के काम भी ओखर निगरानी में करे गिस। बता देन कि 6 अउ 7 नवंबर के इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के संगे संग वीवीपैट मशीन के भी निरीक्षण होइस हे। बलौदाबाजार जिला में तीन विधानसभा क्षेत्र आथे। ये तीनों के पीठासीन अधिकारी अउ निर्वाचन कार्य में लगे अधिकारी मन घलो ए बेरा म मौजूद रिहिन। जिला के कलेक्टर चंदन कुमार, उप जिला निर्वाचन अधिकारी आर आर दुबे, पीठासीन अधिकारी रोमा श्रीवास्तव, भूपेंद्र अग्रवाल, नरेंद्र बंजारा मन घलो ए प्रक्रिया के जानकारी लीन। कमीशनिंग के प्रक्रिया में 6 अउ 7 नवंबर के सभी मशीन ला वोटिंग बर तैयार करे गिस। एमा स्याही, वोटिंग मशीन के रील अउ दूसर सामान के व्यवस्था करे गिस। संगे संग नकली वोट डाल के मशीन के जांच भी करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।